जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं धर्मेंद्र दुबे। केंद्र सरकार ह किहिन हे कि कर्मचारी राज्य बीमा निगम, ईएसआईसी, ह देश के जम्मो जिला मन म कर्मचारी राज्य बीमा योजना ल आगू बढ़ाए के फैसला करे हे। होली तिहार के छुट्टी के बाद छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज ले एक घाव फेर शुरू। सदन म आज कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह प्रश्नकाल म जिला खनिज न्यास निधि, डीएमएफ, के मुद्दा उठावत अपनेच सरकार ल घेरिन। विधायक बृजमोहन अग्रवाल ह जल संसाधन विभाग म संविदा नियुक्ति के मामला ल उठाइन। राज्य विधानसभा म शून्यकाल के दौरान विपक्षी सदस्य अजय चंद्राकर अउ बृजमोहन अग्रवाल ह राज्यपाल के अभिभाषण ऊपर छेड़छाड़ के मुद्दा ल लेके सत्ता पक्ष ल घेरिन। ओमन आरोप लगाइन कि राज्यपाल ह जउन भाषण पढ़े हे, ओमा पूरा के पूरा बात ल जस के तस नइ बताए गे हे। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर ऑनलाइन रजिस्ट्रेशन के तारीख 15 ले बढ़ा के 20 मार्च कर दे गे हे। सेना म भर्ती बर लिखित परीक्षा 15 अप्रैल के बाद होही। राज्य शासन के रोजगार विभाग ह प्रदेश के बेरोजगार युवा मन ल 2500 रुपया बेरोजगारी भत्ता दे के आदेश जारी कर दे हे। आदेश के मुताबिक 12वीं पास बेरोजगार मन ल अवइया महीना ले ए भत्ता हर महीना दे जाही। केंद्र सरकार के आर्थिक नीति के विरोध म आज कांग्रेस ह देश भर म प्रदर्शन करिन। राजधानी रायपुर म घलो कांग्रेस के बड़का नेता अउ कार्यकर्ता मन ह अंबेडकर चौक म विरोध प्रदर्शन करिन, जेखर बाद प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम के संगे संग 11 झिन नेता के प्रतिनिधिमंडल मन ह राजभवन पहुंचिन, जिहां राज्यपाल ले मिलके ओमन ल ज्ञापन सौंपिन। मोर आवास मोर अधिकार अभियान के तहत भारतीय जनता पार्टी ह 15 मार्च के विधानसभा के घेराव करही। अउ राज्य सरकार ह राज्य पुलिस सेवा के आठ अधिकारी मन के नवा पदस्थापना के सूची जारी कर दे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।